कुछ बोलबे? जय जोहार संगवारी हो, स्वागत करत हन नया ब्लॉग में एक ठन। और आज के ब्लॉग ले ये चालू करही, ले इंट्रो दो, इंट्रो दो ना। मैं मुनगा छीलत हूँ। हाँ। नाखून नहीं है ना, नख ला काट देथे ये रात को। मैं नहीं काटे संगवारी, ओकर हच, ये परेतिन में रहथे नहीं, जैसे बड़े बड़े नख ला एक ऐसे भी से धरे ना, ऐसे एक धरे पूरा स्क्रैच आ जाए हाथ वाथ में, तो नख ला काट लेके हूँ, अच्छा बात ना है। तो आपको कैसा लग रहा है बर्थडे पार्टी, इतना मतलब महंगा महंगा आपके लिए गिफ्ट लिया तो? हैं? 1440 के गई है। हाँ, हाँ। और वो 500 वो कप बस्ती, वो कप प्लेट कितने का है? पर्स कौन लीस हे? पर्स तो वो पर्स 50 रुपये, नहीं, 50 रुपये, 120 रुपये पर्स हरे। हाँ, तो होइस नहीं, आधा तोर होइस। और वो कप ले हूँ, कप प्लेट। हाँ, तो कप ले हूँ, हाँ, वाला रोज के लगाहूँ, माला पहन के पहनहूँ वाला। लियोन कौन है? लियोन? काय लियोन ले संगवारी, हमर सरसों तेल, हमर जिंदगी बीत गे सरसों तेल लगात लगात, एमन का लियोन लगाथे। का तो लियोन लगाए? कोई बाल वाल नरम नहीं होय। होथे ना तो एक बार लगा रहे तो दो बाल उठत नहीं रहिस हे। ऐसे मत करना भाई, तय हंस के फंसा दे। ये नहीं मैं लगाता, ते तेल लगाता। हो जा रही बात, मैं कुछ नहीं लगा सकता। काला। मैं जैसने लगाते थे ना, वैसने। काला लगा, काला लगा है। मैं कुछ लगा सकता, संगवारी हो। मोर एक्टिंग में आती है। एक एक्टिंग में तीन प्रकार के लगाथे, पर जब मेकअप करही तो हम सिर्फ नहाबो, एक ठन फेयर लवली बस, वो फेयर लवली। तीन प्रकार के लगाथों? अगर पहले गुलाब जल लगाथस, हैं? ओकर बाद? वो बाद क्रीम लगाथस। अउ? क्रीम के बाद पाउडर लगाथस। अउ? अगर पाउडर का देख, इतना निगरानी में रखे हैं। पाउडर का एक ठन, ये वाला, पोनी रथे, पोनी लगाथे, पोनी लगाथे, ऐसे गोल गोल रथे। ऐसे पूरा ऐसे चेहरा में लगाथे पोनी वाले। तो चार प्रकार हो गए। और हमन एक प्रकार, तब का पोनी लगाथे नहीं हो, मैं गोल गोल रथे, स्पंज। पोनी वाला वो जानती है, का कहते हो? का कहते नहीं जानो, मैंने पोनी वाला लगाथे एक ठन। अपनो लगाथे हो। मैं वो जानी ना। गाँव जाथे ता। मैं ये आवाज समझ हो। अरे मोहन, जाथन ठीक है नहीं? यहाँ तैयार हो। फेंक ले, फेंक ले, फेंक ले। ओकर बाद मोहन दी पाउडर ओम दरीस। फेंक ले, ते नहीं लगा पाउडर। और तो हमारे पसीना भी था। वाह भाई, भाई, इतना ज्यादा मेकअप करते संगवारी, आधा पूरा खर्चा मेकअप निकल जाथे। एको दिन पार्लर नहीं लगे है, वो एकदम हे करत है। तो ते सुंदर है, अतना सुंदर है, तो पार्लर जाबे। अतना सुंदर है, पार्लर जाके का करबे? पार्लर जाके तो जरूरत है, पार्लर जाके। संगवारी बताए ला, पार्लर जाके जरूरत है? इतना सुंदर, इतना मस्त दिखथस ते है। परम सुंदरी टाइप दिखथस ते है। तो मैं पार्लर जाके का काम है? जे मैंने बच्चे हैं, तो पार्लर जाए पड़थे। तो मैं जाबे पार्लर? एक पैसा बचाए के तरीका है। का लेबो, का लेबो? का लेबो, का लेबो? संगवारी का लेबो, का दिए दे। का लेबो, बता ना, बोल ना। मोर बर रानी हार। हैं? मोर बर रानी हार। का, गुल्लू का? ई का कथे रानी? एक खराब है तो का कथे हो? हैं? का कथे? संगवारी। ले बोल ना जी, बोल ना। ओए, मुड़ी पिरात हे। एक ठन गुलकंद, गुलकंद कथे। अउ एक ठन ला फेवरेट ला का कहत? गुलकंद तो खाए के लगत हे यार, 1 रुपया ला गुलकंद। गुलकंद का गुलबंद कथे भैया, मैं जानबूझ के कहे हूँ। नहीं, गुलकंद कथे, नहीं तो गुलबंद कथे। अउ ले तो फेवरेट का तो। ले, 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 ले। हैं? फेवरेट। फेवरेट। फेवरेट कहाँ गया? फेवरेट बोले हो। फेवरेट तो क्या हो? अगर बता रहे हो। का कहे, का कहे, मिस का? दिन भर बोला, मैं मुंह पिला देती हूँ। नहीं बोल ना। फेवरेट। अरे हाँ, अभी सीख के संगवारी हो। बीच में फेवरेट का है? मुनगा साग रांधना था आज संगवारी, मुनगा साग बनही, मुनगा वालू। अभी मैं जाहूँ, 7:30 हो गए संगवारी लगभग, तभी जाहूँ मैं हम। नहीं हो है, मैं 15 मिनट बाकी है, मोला पूछे करो। मैं बताथों, गलत गलत बताथे, घड़ी देखी। ये का आजकल इसे से मत करे करना। संगवारी, गाड़ी को ऑयल लीक होत देख सकते हो नीचे वाला, बनाए बर जाहूँ, मोहंदी छोड़ के हूँ, प्लस मौसम में नीचे रुके हे। गाय मन ला पहले ढील देथों, गाय मन ढील। हे, गुंडा से कितना टाइम था? वो तो गाड़ी छोड़ के छोड़ बस के दहूँ। तो कामे जाबो ता? वो बड़े स्कूटी में। दू झन हम आ जाबो? आराम से। अतक मुट्ठी नहीं आते हाँ वहाँ। तो ये दू झन स्कूटी में नहीं हम आवे। तो 56 किलो हो मैं हाँ। के किलो? 56। भाई वो 46 किलो संगवारी, 2 किलो कम हो गए। 48 किलो रिश्ते है। गाय मन ढील तो संगवारी होगा, चलबो। तो देखत रहा ब्लॉग ला आज के। कौन खाएगा लड्डू? चल बाय बोलो, बाय। बाय। और हाँ? और ना? हाँ बोल। टाटा बोल, टाटा। टाटा बोल दे। टाटा, बाय बाय। संगवारी, अभी जात हन हमन गुंडरदेही, कुछ बैंक में थोड़ा सा काम है, एकर अकाउंट भी खुलाना है और थोड़ा से मोर बहन के भी थोड़ा काम है मोर अकाउंट में, जो एटीएम वगैरह गुमे रहिस ना, एटीएम वगैरह गुम गे रिहिस हे, तेकर अपडेट वगैरह कराना है। इतना टाइम में तैयार होन, 9:30 तैयार होन, लेडीज मन के तैयार होई जानथो, 10 घंटा लगाथे। अब कोई बुरा मत मानो, लेकिन सही बतात हूँ। हमन लगभग के बजे के 9:30 नहात रहे, अभी 10:30 होने वाले, 1 घंटा हो गया नहात, मतलब तैयार होत ले, खात ले 1 घंटा लगथे, हमन ला 10 मिनट लगथे। तो दीदी हो थोड़ा जल्द तैयार हो गए, भैया मन असकट रथे। जे दीदी मन देखत हूँ, ते मन भारी असकट लगथे, माँ कसम। तैयार हो जा रहा, ओकर धीरे धीरे गुटरू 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 करत हे ना। तो अभी जात हन संगवारी हो गुंडरदेही, देखत रहो ब्लॉग ला, मजा देला। सब हो गए, हाथ के बज गए, हाथ 11 बज गए। पूरा ही लेट करे संगवारी हो, 9 बजे, 9:30 तैयार हो हन, तो मेकअप करत ले आधा घंटा और खाना खात ले आधा घंटे, 1 घंटा भई गे। बोला, धर ना तोला। बोल, खा लेगा थोड़ा। संगवारी हो, चलत हे नाश्ता पानी, फिर ओकर बाद खाबो पीबो। अब बहुत टाइम में, 2-3 घंटा लगे बैंक में, खाबो पीबो, फिर चलबो ओकर बाद। पी बने पी। संगवारी हो, शाम के समय हो चुके हे और मैं हूँ अभी दुकान में। शाम को मतलब लगभग 3 बजे के आसपास आए हैं हमन ह। आके सो गए रहेन एकदम, मतलब धूप ना, एकदम गर्मी गर्मी लगत रहिस हे, बड़ा अजीब लगत हे। अभी सो के उठे हन, आग भी एकदम सूर्य सूर्य लगत हे, भयंकर गर्मी रहिस हे। तो देखत रहा आज के ब्लॉग ला अउ मजा लेत रहा। संगवारी हो, मम्मी ला खाथस का? ले खा ले, खा ले। मीठा ला है का? मीठा ला है? मीठा ला है? कइसे थे? आँखी में नहा दे। आँखी में कइसे थे? ओ सोहा सोहा आवाज। सीधा दे थे। वो धूप में, धूप के हरे। वहाँ आँखी में कइसे आंसू आत? वहाँ दे। आँखों में दे। दे ना, सूजन सूजन, सूजन सूजन दिखत एकदम। आज धूप धूप में आन ओकरे हरे। ले देख, ले खा, फिर मैं खाऊँ। संगवारी, 6 बज चुके हैं लगभग। आज एकदम मतलब आँख मन अजीब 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 लगत हे। देख ना, ओकर आँख भी सूजी सूजी, जैसे रोत जैसे दिखत हे। सूजी सूजी सूजी। अभी चलत गुपचुप पार्टी। ए, पंप मैकेनिक, क्या कर रही है? का कर रहा है? चल गुपचुप खाबो रे, खाबे गुपचुप? हाँ, हाँ। चला। छोड़, रख दे, रख दे, रख। वो मीठा ला यार, खाए नहीं बहुत, लेकिन मोला मालूम। नहीं, वो मोला अच्छा नहीं लगे मीठा ला, मोला खट्टा ला बना लगता। बड़ा जन है वहाँ दे, खा बन दबा के, ते खाते ना बहुत खा। चलो बैठो बैठो, खाएंगे गुपचुप। बोला, देना। मसाला डाल के दे। बैठ मुंडी, एक बार बैठ। तो मुंडी का दे वो? मोर नाम शैली ही बोल। एकर मुंडी नाम है संगवारी हो, एकर भूरी नाम है। मोर पप्पू नाम है। ए भूरी, एला नहीं, एला भूरी भाभी का, भूरी भाभी है। ओ, सही, सही, वो हाँ। एला भूरी का दे, भूरी, एला भूरी का दे, एला भूरी का दो। का तो शैली भूरी हो? नहीं कहा मैंने। का ना, ए, का तो, का, भूरी। नहीं, गंदा ही बोल, गंदा ही, नहीं बोलो, नहीं बोलो। नींबू पानी पीबे तो पहला। तो पापा मंगाने के लिए। संगवारी खा ले तार मम्मी का खा, कहाँ जाबे? मम्मी के जाबे? काबर मम्मी के जाबे? खास नहीं गुपचुप। अब 10 घंटा में 10 के होगे। दे पैसा दे। 5 ने खास नहीं, 5 रुपये दे पैसा। पैसा दे। नहीं हो। दे पैसा दे। पैसा दे ना वो। आते रही देख के। और तोर बाल कैसे हो गए रे? पूरा छेद। बाल कटाबे रे, कैसे दिखते? जा घर जाबे। घर जाबे, घर जाबे। जा। सत्य प्रकाश देवांगन। हाँ। मोर मतलब राजेंद्र जनरल वाला स्टोर वाला। हाँ, हाँ। कमेंट कर देखे। जा दस। टाटा बाय। बाय। सब बाय बोल, बाय बोल। बाय बोल ना। बाय बोल। बाय बोल ना। पोती देख। जात होंगे, जात होंगे दे। ए मतलब सब, ए मोबाइल देख के बोल। मोबाइल देख के बोल। बाय। एदी बाय। बाय बोल। हाँ, चल जा, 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 जा। रात में अबे खाना खाबे रे, कुकरी साग। खाओ बोल। संगवारी हो, जइसे कि आप सब ला पता है, व्हाट्सएप के माध्यम से, न्यूज़ के माध्यम से, सोशल मीडिया के माध्यम से, कि जो जांजगीर में बच्चा फंसे रहिस राहुल, मिशन राहुल, वो कंप्लीट हो चुके हे। लगभग 105 घंटा के बाद वो मिशन कंप्लीट होइस हे। अउ सही सलामत राहुल भाई ह जो रहिस हे, वो ह बाहर निकल चुके हे। तो सबसे पहले बहुत बहुत धन्यवाद करथन एनडीआरएफ की टीम ला और पूरा प्रशासन ला, और जितना मतलब भरसक प्रयास करे हे, ओकर बाद निकले हे। और राहुल के भी मतलब बहादुरी के लिए मतलब बहुत अच्छा रहिस ओकर बहादुरी हे कि मतलब 105 घंटा, लगभग लगभग 4.5 दिन, मतलब 4 से 5 दिन वो अपन आप ला मतलब वहाँ सर्वाइव करके रखे रहिस हे, सर्वाइव करके रखिस हे। देखो, आप सोचो, अगर नॉर्मल जगह में अपन 2 से 3 घंटा, एक दिन भर रख दे, बंद रूम में रख दे एक दिन ना, बड़ा घुटन महसूस होथे। वहाँ पानी भी रहिस हे, प्लस एकदम सकरा ऑक्सीजन की भी कमी रहिस हे। तो वो कंडीशन में अपन मतलब सर्वाइव करना बहुत बड़ी बात है। तो एक बार ओकर उज्जवल भविष्य कामना करथन संगवारी हो, आप मन भी सब दुआ करहू कि ओकर उज्जवल भविष्य बहुत उज्जवल रहे और ओकर जो भी स्वास्थ्य है, है ना, वो बहुत अच्छा रहे। तो संगवारी, आज इतना बोलना रहिस, कल के वीडियो हमन बना नहीं सके रहेन, है ना, तो आज थोड़ा लेट होगे संगवारी हो। तो आज के ब्लॉग में देखत रहो और मजे लेत रहो। संगवारी हो, आज के ब्लॉग में इतना ही, मैं मतलब कल इतना ही ब्लॉगिंग करे रहेन और ये वाला पार्ट मैं सुबह जोड़त हूँ। कल के ब्लॉग ला रात तक करे रहेन, फिर थोड़ा सा खाना पीना खाए हन, फिर आराम करेन, कुछ खास नहीं रहिस हे। तो वही जो राहुल वाला मिशन रहिस हे, आप मन ला सब थोड़ा मतलब आप मन के भी दुआ लगही करके बता, आज ऐड करे हँव ओला। तो संगवारी हो, आज के ब्लॉग में इतना ही। अइसने मया प्यार दुलार बना, जय जोहार, जय छत्तीसगढ़।